हमार नाम है संस्कृति कुमारी। हम तीसरी कक्षा में परीक्षा में एक किस्सा सुने वाला छी। परीक्षा वाला एक आश्रम में गुरु मणि नाम के एकटा व्यक्ति रहे छलखिन। ओ एक दिन सोचलखिन, उनका आश्रम में बहुत बच्चा आवे छलखिन। फिर एक दिन सोचलखिन कि हम बच्चा सबके परीक्षा ली। फिर अगला दिन बच्चा सबके कहलखिन कि सब अपन अपन घर में अपन अपन घर से शुद्ध और स्वच्छ जल लके आए। फिर अगला दिन कोई सोना के पीतल के लके अनलखिन जल, कोई पीतल के अनलखिन, कोई गुरु रूपी का पीतल के जल लके अनलखिन। फिर सब गुरु मणि के आश्रम में गेलखिन, सब ग्रहण केलखिन सबके जल। फिर आखिर में एक बालक एलखिन, ओ माटी के पीतल के बर्तन में जल लके एलखिन। फिर आखिर में उनके जल ग्रहण केलखिन। फिर वो कहलखिन ई स्वच्छ ठंडा जल छै। यही ई परीक्षा में सफल भेलखिन, क्योंकि माटी के बर्तन में स्वच्छ जल रह सकै छै, सोने के पीतल के बर्तन में नहीं। धन्यवाद।